कीअं माना कहिड़े क़िस्म जो थोरो पाण ॿुधायो आइडियल छा हुजे तव्हांजो? मुंहिंजो जेको आइडियल आहे न जी जी उहो हिकदमि मूं वांगुरु हुजे, अच्छा स्लिम स्मार्ट एंड ज़ीरो फिगर जस्ट लाइक अ मी। तव्हां ॾिसी सघो था मूंखे, माशाअल्लाह ठीकु आहे। ऐं उनजा जेके वार हुजनि उहे ईअं हुजनि जी जी जीअं सलमान ख़ान जा तेरे नाम मूवीअ में हुया। वो जेको इंटरवल खां पोइ जी हुन वारो उहो त गंजो हुयो। न इंटरवल खां पहिरियां जी ॻाल्हि पहिरियां शुरू हा शुरू में लिखंदा वञो प्लीज़, ठीकु आहे। नोट कजो, छो जो असल में मां पंहिंजी ख़्वाबनि जी दुनिया में अॻिते निकिरी थी वञा, ईअं न थिए का ॻाल्हियूं रहिजी घणो अॻिते वञनि। न निकिरी वञे और वापसी नामुमकिन थी वञे। अच्छा न मां बिल्कुलु बि तव्हां लिखंदा वञो। हेयर स्टाइल सलमान खान जो तेरे नाम फिल्म वारो। हा बिल्कुलु। ठीकु आहे। ऐं उन खां अलावा नाले जेको स्टार्ट आहे न, स्पेशली नालो जी जी जेको जंहिंसां मां पंहिंजो हथु ॾेखारियो हो, उन मूंखे ॿुधायो हो त तुंहिंजी लाइफ में जेको लकी पर्सन हूंदो उन जो नालो बी सां हूंदो। 20 उन जो नालो बिल्ला बि थी सघे थो। बिल्ला ठीकु आहे, मतिलबु त बिलाल अब्बास। बिलाल अब्बास। हा तव्हां उनखे चइजोसि त छा चइबो आहे, हिकिड़ी छोकिरी आहे जेकी तोखे पंहिंजे ख़्वाबनि में ॾिसंदी आहे ऐं उहा तोसां शादी थी करणु चाहे। अच्छा अच्छा हा ऐं उनखे घर जे कमकार समूरो अचणु घुरिजे। जीअं हे टेबल ॾिसो केॾी मेरी आहे, हिन ते डस्ट आहे, ठीकु आहे, त हिन टेबल ते डस्ट न हुजे, एतिरी सुठी सफ़ाई करण वारो हुजे। अच्छा अच्छा मुंहिंजे हिकिड़े आवाज़ ते फौरन पाणी भरे अचे, अच्छा मुंहिंजे हिकिड़े आवाज़ ते फौरन चांहि खणी अचे। हा माना तव्हांखे छा मुड़ुसु खपे नौकर खपे छा खपे? नौकर त उनखे नथा चई सघूं, मतिलबु हुजे मुंहिंजो हस्बैंड ई। ठीकु आहे। ऐं जीअं तव्हांखे मां ॿुधायो त मॉडल लुक हुजेसि, मॉडर्न लुक हुजे। मॉडर्न बिल्कुलु मॉडर्न, बिलाल अब्बास वांगुरु हुजे। बिलाल अब्बास फवाद खान, फवाद खान, मुस्तफ़ा, वाह वाह माशा ये जेके बि आहिनि मतिलबु हिन जो लुक्स ॾिसो न तव्हां। जी फहद मुस्तफ़ा, जीअं मां आहियां स्लिम स्मार्ट, अल्लाह माफ़ तव्हां मूंखे ई ॾिसी सघो था। मूंखे बि ॾिसो। हिनखे तव्हां छा लाइ रखियो आहे? हिनखे असां रखियो आहे, असल में कुआ घणा थी विया आहिनि हिते ऑफिस में, कुआ पकड़ींदो आहे बाक़ाइदे। त पाण कुओ कीअं थो पकड़े सघे? कुओ कुए खे ॾिसी ईंदो आहे ॿाहिरि, पोइ हुनखे वात सां चक सां खणी ॿाहिरि उछलंदो। अरे बेइज़ती तूं पंहिंजी पाण थो कराए साम्हूं बीह करे। सर प्लीज़ तव्हां हिननि खे छॾियोनि फज़ूल माण्हुनि खे, तव्हां मुंहिंजी जेके रिक्वायरमेंट्स आहिनि उहे पूरियूं लिखिजो। जी मैडम लिखी छॾियूं।